भाई कहाँ से इतना बढ़िया ही पागल हो कि दहेजो नहीं खेलो ले शादी खातिर तैयार हो गइल बालो। हाँ ये भाई आज भी दुनिया में अच्छा लोग बा ना जोन बिना दहेज के शादी करेला। एक बात कान खोल के सुन ले रेंगन के माई, दहेज के लेके हमनी के शादी नहीं करे के। अच्छा। ना नइखे करे के हम कहत नहीं की तरह से साफ हमनी के दहेज नहीं खेले के। हां लेकिन सुनो हौ एगो बतिया मत भूलई हो कहल का। ना ना उ ना भूले। आना तो भूलइबो न खाबे कचरबो करे की हो रे। ठीक है चल। हां चलो चाचा ता तो संध्या संदिन त आ गइल बीच में तोरा नहीं बोले के हमरा मोच के बात बा। मत बतिये तू हम जाए बतिया। प्रणाम समधी जी प्रणाम प्रणाम। हिया क्या हमार दुल्ही एक मतलब हमार समधी। हां बैठी बैठी बैठा तनी सन बैठी बैठी। तो समधी जी पानी वानी मंगावता हैं तब। ना ना समधी जी एकर कोनो काम नहीं खे। हो बतिये पूछ लिया चुपचाप रहो। बस वो दिन शादी तो तय हो गई लेकिन थोड़ा सा मिस्टेक हो गई रहे। अच्छा। ये बात के क्लियर करे खातिर आज हमनी के आवे के पड़ल हो। हमदी जी दहेज के कोने में बातें न रहे मिस्टेक है हो जाए। समझी जी वो दिन शादी ब्याह तो पूरा तय हो गई लेकिन एक ही गो बतिया छूट गई जौना के चलते हमनी के दोबारा आवे के पड़ल हो। ई बताई राउर लड़किया हमरा घरवा जाओ। अच्छा। आ घर में रहे कबो ओकरा दुख बीमारी होखे बात तो सही है। तो हॉस्पिटल ले जाए खातिर कोनो गाड़ी तो चाहबे करी तो एगो रउआ ओकरा के जाए खातिर बुलेट गाड़ी दे दे। लेकिन दहेज नहीं से मांगा। समझी जी दूसर का बात रउआ सुनी कि अगर राउर दामाद रउआ आंगना में आवता और रउआ सर समाज के बीच में ओकर गाला सुना होखे तो रउआ बेइज्जती होई कि ना तो ओकरा गौर में के एगो रउआ चैन दे दे लेकिन हम दहेज नहीं मांगा। समझी जी रेंगन के माई बात सुनो। बात तो सही है। तीसर का बात हमार सुनी ई बताई राउर लड़की तो पढ़ल लिखल बिया। आ पढ़ल लिखल लड़की जब हमरा घर में जाई आ कबो ओकरा नौकरी लागे तो नौकरी में देवे खातिर घूस तो चाहबे करी रुपया पैसा। तो ओकरा के घूस देवे खातिर वो 10 लाख रुपया दे लेकिन हम दहेज नहीं मांगा। समझी थी रेंगन के माई बात सुनो। आई बात करो हुआ दिल पर मत ले। हम जो कुछ भी कले बानी रउआ लड़की के हित में कले बानी लेकिन दहेज नहीं मांग ले। हाँ समझी जी तो मैंने दहेज नहीं मांगा ना दही नहीं मांगत ना ना। समझी जी तनी साइड हो गए तनी। अच्छा कोनो पर्सनल बात हाँ यार जी से तनी पर्सनल होने के बात बा बतिया ल रेंगना पापा। हाँ समझी जी तनी नहीं हो रहा बुलेटवा देम का। हाँ भोसड़ी वाला दहेज ना लिए सब 18 लाख के फरमाइशी को देला दहेज ना चाहिए हमरा। आज के बाद से गांव में कोई देख लो नहीं भाई बुलेट तो हम दे दे नहीं तनी सिकड़िया दे दो तनी 10 लाख रुपया तू दे दे पता भाग रही रेंगना के माई जान ना छोड़िए सो उनका देख ले भाग घुस भाग मुंह बात। समझी जी भागत कहाँ बनी आई सिकड़िया ले जाइए